ठाकुर की ट्रायल ना फाइनल काटे ना समय जखन आर किछुते बंधुर टेलिफोने मन बसे ना जालनार ग्रिलटाते ठेकाई माथा मने हय बाबार मतो केउ बोले ना आय खुकुआय সাথে গান গেয়ে যা নতুন নতুন সুর নে শিখে নে কিছুই যখন ভালো লাগবে না তোর তুই আনয় বসে তুই বাজাবি রে আয়।